जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, जम्मो संगवारी मन कइसे हे? स्वस्थ मस्त कमेंट करके जरूर बता। अउ संगवारी हो, महूँ स्वस्थ मस्त एकदम अच्छा। तो संगवारी हो, आज के जो मोर ब्लॉग वीडियो हे, तेन ह कोई बहुत ज़्यादा इंटरेस्टिंग वाला हे ब्लॉग वीडियो हे, तो पूरा लास्ट तक देखिहा, त आप मन ला पता चलही कि का ब्लॉग वीडियो हे। तो संगवारी हो, थंबनेल देख के तो बहुत झन ला पता चल ही जाथे कि मैं का के आज ब्लॉग वीडियो डालत हँव बोल के। तो संगवारी हो, आज के मोर जो डालत हँव, तेन ह इयररिंग्स के कलेक्शन हे, मतलब कान के कलेक्शन हे, हमर छत्तीसगढ़ी भाषा में कान के कलेक्शन, मतलब इयररिंग्स। तो देख सकत हव, मोर पास इतना सारा इयररिंग्स हे, तेला मैं आप मन ला एक एक करके दिखात हव। अउ जो मोला बहुत ज़्यादा पसंद हे, आप मन ला कौन सा पसंद हे, तेन मोला कमेंट करके बता। हाथ पिरा जाथे। तो चला, आप लोग ब्लॉग में बने रहा संगवारी हो, तो आप मन ला पता चलही लास्ट तक कि मैं का का भी दिखात हव। ठीक है संगवारी हो, ज़्यादा लेट मैं नहीं करँव, आप मन ला सब झन दिखात हव। तो संगवारी हो, सबसे पहली वाला जो मोर इयररिंग्स हे, देख सकत हव, ये वाला हे। ये झुमका पैटर्न में थोड़ा सा देख सकत हव, नीचे में मस्त स्टोन लगे हे, बहुत अच्छा संगवारी हो। आप मन घर में बाय करिहा तो कर लिहा, काहे कि सूट में बहुत ही ज़्यादा सुंदर लगथे। सूट हे, मतलब हर चीज़ में अच्छा लगथे, जींस टॉप के बस छोड़े। तो कमेंट करके बताहा कैसे लगत हे आप मन ला। अउ नेक्स्ट इयररिंग्स संगवारी हो, देख सकत हव, ये वाला बहुत छोटे से हे, बहुत प्यारा हे, हर चीज़ में बाय कर सकत हव एला आप मन ह। जो लेडीज हे, तेमा साड़ी में अपन आराम से बाय कर सकत हव। मोर बहुत ज़्यादा ही सुंदर लगथे। अउ इयररिंग्स संगवारी हो, मोर जो दोस्त के ना, ओखर दीदी ह गिफ्ट करे हे, मतलब दिए हे मोला। तो बताहा कैसे हे वो ह। अउ ना संगवारी हो, सेकंड इयररिंग्स हे ये वाला, देख सकत हव, ये भी बहुत ही ज़्यादा सुंदर हे संगवारी हो। ये झुमका पैटर्न में हे, मोर झुमका पैटर्न ही ज़्यादा अच्छा, क्योंकि मोर चेहरा थोड़ा गोल हे ना, तो झुमका पैटर्न ही मोला बहुत अच्छा लगथे बोल के मैं ऐसे ही लेथव। तो बताहा आप मन ह कि कैसे दिखत हे, पता नहीं कैमरा में कैसे दिखत हे, बट रियल में संगवारी हो बहुत ज़्यादा प्रिटी लगत हे, बहुत ज़्यादा। तो संगवारी हो, मोर तीसरा जो इयररिंग्स हे, तेन हे, ऐसे तो कॉमन हर कोई लड़की के पास बहुत सारा इयररिंग्स रहिथे। तो देख सकत हव, ये वाला इयररिंग्स ला, ये बहुत ज़्यादा सुंदर हे संगवारी हो। ठीक है, मतलब जो ये है, ये संगवारी है ना, एला मैं ना दोनों ला ना 100-100 रुपया में लिए रहे हूँ, है ना, दोनों सेम है, बट हाँ, कलर बस थोड़ा थोड़ा डिफरेंट है संगवारी हो। तो जो तीसरा इयररिंग्स है, तेन देख सकत हव, ये एला भी अपन कपड़ा के मैचिंग में ले रहे हूँ। तो बताहा कैसे लगत हे संगवारी हो आप मन ला। अउ बताहा संगवारी हो कौन सा नंबर के अच्छा लगा। अउ देख सकत हव, थोड़ा सा हैवी है, बहुत ज़्यादा हैवी भाई, कान झूल जैसे लगथे। दिखत ना, बहुत अच्छा लगत हे। ये बहुत सुंदर संगवारी हो, बहुत महंगा भी रहिसे हे, बट बहुत अच्छा रहिसे। पहिने नहीं है संगवारी हो ज़्यादा। अउ देख सकत हव, थोड़ा सा मतलब ऐसे पैटर्न में है, ये देख सकत हव, पीछे ला एक है, ये बहुत ज़्यादा सुंदर है। अउ ना संगवारी हो, तीसरा इयररिंग्स है ना, मोबाइल गिर गिस। अउ संगवारी हो, जो तीसरा इयररिंग्स है, बहुत देख सकत हव, एहू बहुत ज़्यादा ही प्रिटी है भाई, देख सकत हव आप मन ह। संगवारी हो, जो मैं स्टोन लगे रहिस तो मैं निकाल चुके हूँ, तो वैसे ही मैं अभी बाय कर लेता हूँ, पहन लेता हूँ, कहीं आना जाना रहिथे तो। अउ संगवारी हो, जो देख सकत हव, जो मोर पास है तीसरा, अउ बहुत सुंदर दिखथे। ऐसने संगवारी हो, बहुत दिन हो गए, मतलब ना, ऐसे मतलब कान मन के ऐसे कहीं आना है जाना, तो मैं पहनबे नहीं करँव, काहे कि सब रखाए रखाए रहिसे। तो मैं सोचेंव कि एक ब्लॉग वीडियो भी बन जाही अउ मोर जम्मो संगवारी मन ला मोर दिख भी जाही। ये संगवारी मोर बर्थडे गिफ्ट में मोर दीदी गिफ्ट करे रहिसे, बहुत पुराना है, बट मैं ज़्यादा बाय नहीं करे हूँ, तो भी नया ही दिखत है वो ह। का करबे। अउ संगवारी हो, सबसे अच्छा मोर हमर इयररिंग्स ये वाला, जेला मैं शादी में गए रहे ना संगवारी हो, तेला मैं बाय करे रहे, देख सकत हव, बहुत सुंदर है भाई। कतई मतलब कतई जहर, सब झन आजकल तो बहुत झन है, एला मैं ऐसे बिंदिया भी लगा सकत हूँ, है ना, अउ बिंदिया लगा सकत हूँ, अउ एला मैं ऐसे इयररिंग्स भी पहन सकत हूँ, बट ये देख सकत हव, अभी झूल लगत हे, एकर में फंसे ना तो ठीक लगही, सुंदर दिखत रहिसे। अपन चाचा के शादी में गए रहे ना संगवारी हो, तेला पहिने रहे हूँ बारात में, लेकिन ब्लॉग वीडियो नहीं डाल पा रहे हूँ, कुछ प्रॉब्लम्स है, तो कोई नहीं। देख सकत हव, एकर दोनों के मैचिंग, एकर संग में संगवारी हो बिंदिया भी आए ना, ऐसे नहीं कि यही दोनों कान के, एकर संग में बिंदिया भी आए जो मोला मिलिस नहीं है, बट एकर बिंदिया भी सेम ऐसी पैटर्न में है, वो बहुत प्यारा लगत रहिसे। अउ संगवारी हो देख सकत हव ये वाला जो आप मन ला दिखाए ला तो भूल ही गए रहे हो। ये ना, हाँ, मतलब ऐसी नॉर्मल, मतलब ऐसी चोकर है संगवारी हो, सब खा रखा, सब उल्टा सीधा हो जाथे। अब बोले भी थोड़ा बहुत ककला जाता हूँ। ये देख सकत हव, है ना संगवारी हो, ये और जो ये है ना, इवन ये तीनों के तीनों ना, मतलब ये सेट में है, देख सकत हव, ये है सेट में है। बट जरूरी नहीं संगवारी हो, हमें कहीं जरूरी नहीं कि हमला पहिनना है, हमन ग्रीन के सूट पहिनत हन, चाहे कुछ भी कपड़ा, साड़ी वाड़ी, तो एला भी हमन इयरिंग्स ला पहिन सकत हन। जरूरी नहीं है कि इच ला हमन पहिन के जा सकत हन। जैसे लड़की मन के अपन अपन चॉइस रहिथे भाई, हर लड़की के सोच अलग अलग है ना। जैसे मोर सोच अलग, तो अपन के भी सोच अलग। और संगवारी देख सकत हव, मोर पास ये है मराठी वाला नथ, मतलब मराठी वाला नथ। मोर बहुत शौक है संगवारी मराठी वाला लुक क्रिएट करे के लिए, ओला भी पता नहीं कब करबो। आप मन मैं पहिन के भी दिखा सकत हव। दर्द से मरथे। तो संगवारी हो, देख सकत हव मोर नथनी मराठी वाला ला। तो बता कैसे लगत हे कमेंट में मोला। ऐसे बहुत अच्छा लगथे, मोला बहुत ज़्यादा ही पसंद है इसे, मतलब क्रिएट करना, नथ पहिनना, ये सब मराठी वाला बहुत पसंद है संगवारी हो। तो देख सकत हव मोर इयरिंग्स का पूरा कलेक्शन मैं आप मन ला दिखा चुके हव। तो आप मन कमेंट करके जल्दी जल्दी बतावा कि आप मन ला कौन सा कलेक्शन सबसे ज़्यादा अच्छा लगिस हे। अउ आप मन ला ऐसे ऐसे ब्लॉग देखना है तो मोला कमेंट करा जल्दी जल्दी, मैं अउ आप मन ला दिखाऊँ। ये तो बस थोड़ा संगवारी हो, बहुत सारा है मोर पास में जो दिखाए नहीं हव। तो कमेंट करिहा तो मैं एकर दूसरा पार्ट भी बनाहूँ, ठीक है। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, वीडियो लास्ट तक देखिहा, मया दुलार बनाए रखिहा, शेयर कर दिहा।